जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओलगदन। एन घोखदन का होरमा संगी बगर दौ कुना रअदर होता। तो नाम इन्ना ओन्टा ख़ीरी एरोत। तो ई पुथी है कि ख़ीरी झरिया भाग 1। इदिन टूड़कस रअदस महावीर सारस, अरा और ओन्टा पुथी रई ख़ीरी झरिया भाग 2। अदिन भी टूड़का रअदस महावीर सारस। तो ख़ीरी झरिया भाग 2 रई, अदिन पूरा नन्तचकन चिचका रअदन, प्लेलिस्ट नू ख़क्खरो कालो। तो अदिन भी एरना होले प्लेलिस्ट ती काला की एरके होके, अरा ख़ीरी झरिया भाग 1 रई, इदिन भी एन जोक जोक कुछ पार्ट, कुछ ख़ीरी एन एन्दरा बचताचकन चिचका रअदन। तो नेकिम पुना रओर होले अइय्या काला की एरके होके प्लेलिस्ट ती, और एकासे लग्गी अदिन कमेंट नना की एकदम तेंगना गही चिहुट ननके। तो नाम एन्दरा एरा लक्कत, उल्ला उल्ला एरा लक्कत नाम का जेएसएससी अरा सीजीएल गही नाम बचआ लक्कत। तो नाम अख़दत के नाम कुँड़ुख़त जब भी एन्दरा भी नलख गुट्ठी नन्ते होले एन्दरा खड़दत कदत, है मला, होले एन्दरा नन्दत नाम कुँड़ुख़ डंडी पाड़दत या ख़ीरी मेन्दत दके एन्दरा नन्दत, नम्है खड़दकन मेटाबादत, है। तो नाम अन्नेम एन्दरा ननोत, उल्ला उल्ला गा नाम बचदत दिम, हनी जेएसएससी अरा सीजीएल गही नाम बचना ओरे नंजकदत और बचदत दिम। तो नाम इन्ना एतवार हिकी, तो एतवार नू गुचा तने सुना मस्ती नन्दत और ओन्टा ख़ीरी एरदत। ई ख़ीरी भी अकय दौ और अकय रेसका रई। एन हनी बओन का होरमा कुँड़ुख़र दौ ले मेनके ख़ीरी द अकय दौ लग्गो। तो गुचा नाम ओरे नन्दत ख़ीरी। तो ख़ीरी रई नम्है मदगी लट्ठा। तो मदगी लट्ठा बाते ही साथ दिम बहुत सारा एका संगी बगर गाँव देहात ती रअनर अबड़र गा अख़ा लगनर कि मदगी लट्ठा एकदन बअनर, एन्दरन बअनर से। और अक्कुन बहुत सारा संगी बगर शहर नू रअनर ले अबड़र गा मदगी लट्ठा के बारे नू एन्दरा हूँ, इदिक पत्त नू एन्दरा हूँ अख़ा बलनर होता, एन एन्ने घोखदन। लेकिन फिर भी एन ई बग्गे घोखदन का बग्गे से बग्गे संगी बगर मदगी लट्ठा के बारे नू अख़ा लगनर, इदिक पत्त नू अख़ा लगनर, अरा मदगी लट्ठा एन्दरा मनी, मदगी लट्ठा मोख़ना वाला मनी, है मला। तो मदगी लट्ठा इदी मदगी गही दिम बनी। तो मदगी लट्ठा गही पत्त नू ई ख़ीरिद रई। तो ई ख़ीरिद अकय दौ रई, रसका रई। तो गुचा नाम बचदत दके एरदत कि ख़ीरी नू एन्दर एन्दर मंजा। सन्नी कुना ख़ीरी रई, है मला। तो गुचा ओरे नन्दत। ओन्टा अकय कोहाँ टोड़ंग रहचा। आ टोड़ंग नू अना रितआ गही जिया जौंत अरा टोड़ंग किंको निंदकी रहचा। तो एन्दरा ओन्टा अकय कोहाँ टोड़ंग रहचा, अइय्या अना रितआ गही जिया जौंत निंदकी रहचा, है मला, यानी जानवर गुट्ठी निंदकी रहचा। आ हेद्देम ओन्टा पद्दा रहचा, फिर आ टोड़ंग हेद्देम एन्दरा ओन्टा पद्दा रहचा। अइय्या ता आलर उर्मी उल्ला खरा इल्चका रआलियर। आ पद्दन ता आलर एन्दा उर्मी उल्ला इल्चका रआलियर। एन्देरगे का एकअम उल्ला गा टोड़ंग ता लकड़ा गुट्ठी नेखा दिम एड़ा का अड्डो नुम धरअर मोखा चिआलिया। एन्देरगे का एकअम उल्ला भी अबड़र गही अड्डो गुट्ठिन, एड़ा गुट्ठिन धरआ की एकदा भी किंको दिम मोखा चिआलिया। मलता टोड़ंग हेद्दे तरा बोलो खद्दन कीदअर नलख ननोर होले लकड़ा का हुनरा गुट्ठी सहजिम उल्ला बीरिम हबकअर भोंगतो। मतलब हद्दन भी कीदअर की एन्देर ननोर, हद्दन भी कीदअर की टोड़ंग तरा कालोर या एन्देर नलख गुट्ठी ननोर होले एकदा दिम किंको बरआ की सहजिम हबकअर अदिन भोंगतो चिओ ले होओ एन्ने ननालिया। इसीलिए आ पद्दा ता आलर एन्देर हर एक समय एकदम इल्चका रआलियर। परता मइय्याँ लकड़ा हवकारो होले गोट्टा पद्दा ता आलर एल्चर असरा हेलरो। तो एन्दरा परता मइय्याँ एकअम भी किंको हवकारो होले गोट्टा पद्दा ता आलर एकदम एल्चर की असरा हेलरो पहकेन। एन्ने हाल मनालिया अबड़र गही। ओन्द माखा ओन्टा लकड़ा अकय कीड़ा सारका तंगआ चारा बेद्दा आ पद्दा तरम इत्तिया। तो ओन्द उल्ला ओन्टा लकड़ा एन्देर तंगआ चारा बेद्दा गे आ पद्दा तरम इत्तिया। संधि माखा रहचा दिम, संधि माखा रहचा दिम, यानी ठीके 7-8 बजा लिया। अकय कोड़हे घुट घुट ऊखा एन्दरा हूँ मल एथरआ लगिया। तो अकय कोड़हे ऊखा रहचा, एन्दरा हूँ मल एथरआ लिया। सुपट खुड़ती ओन्ना बेड़ा नू ओन्टा एड़पा गही बली गुसन बरर इज्जा केरा। तो सुपट ओन्ना बेड़ा नू नम मंडी गुट्ठी का बारी ओन्दत, 8-9 बजे ओन्दत। तो आ बारिम ओन्ना बेड़ा नू बरचा दकी ओन्टा एड़पा गुसन बली गुसन इज्जा केरा लकड़त। एड़पा उल्ला बिल्ली लघरआ लगिया। तो एड़पा नू बिल्ली लघरआ लिया। आ बीरिम खद्दस कोड़हेम चींखा हेलरस। तो आ बीरिम खद्दस एन्दरा कोड़हेम चींखा हेलरस। ओन्टा खद्दस रहचस, ओन्टा तंग्यो रहचा। तो आ बीरिम खद्दस कोड़हेम चींखा हेलरस। तंग्यो ठकई से मला ठकरदस। तंग्यो ठकई खद्दासिन से मला ठकरदस। खद्द चीखनन मेनर की लकड़ा उल्ला कोरआ बेद्दा लगिया का तंग्यो गही चाल मेंदरा। फिर खद्द गही चीखनन मेनर की लकड़ा कोरआ बेद्दा लगिया अदिन धरआ गे का तंग्यो गही चाल मेंदरा। आद बआ लगिया का छछेम रआ चिगलो बरआ लगी। बाबा रे, कोहाँ ले बई रई, इवंदा इल्चका लग्गा लगी। एन्ने बआ लगी तंग्यो एरा खद्दर नीकिम चीखनन ले अख़दर नीम, होरमत अख़दत नाम, का एन्दरा, ता अयंग बंगर एका ठकोर, कि चुप रआ बेटा, अदा बेरखा बरआ लगी, अदा अल्ला बरआ लगी, अदा लकड़ा बरआ लगी, अदा हुंडरा बरआ लगी, एन्ने बआ बआ अयंग बंगर दिम चुप नन्नर। या तो नाम भी सन्नी बेड़ा नू, अपना सन्नी बेड़न भी याद ना है, तो ना अख़दर का एकासे खद्दरिन चुप नलियर, एन्नेम बआ बआ की अदा बेरखा बरआ लगी, हुंडरा बरआ लगी, एन्ने बआ की चुप नलियर। तो एन्नेम तंग्यो भी चुप नना लगी खद्दासिन, तंग्यो बेटासिन। पहें खद्दस चीखनुम रहचस, ख़ने तंग्यो बाचा, अदा एरा बली तरा कोहाँ ले भलू बरचकी रई। ख़ने और एन्ने बआ लगी तंग्यो कि अदा एरा बली तरा कोहाँ ले भलू बरचकी रई, एन्ने बअर की बआ लगी। अमा चीखा अमाकले निंगन होओ, ने हूँ मल छिंडोर, एन्ने बआ लगी। अमा चीखा अमाकले निंगन भलू धरअर की ले होओ, है मल निंगन ने हूँ मा छिंडोर, एन्ने बआ लगी। पहें खद्दस एन्दरा चुप मनोस, औरेम चीखा हेलरस। पहें खद्दस एन्दरा चुप मनोस, औरेम चीखा हेलरस। खद्दरिन अख़ती रअदय, बेरखा बरआ लगी, हुंडरा बरआ लगी, बले एन्दरा अबड़र चुप मनोर, अबड़र औरेम चीखनर, तो ईस भी एन्दरा नंजस, औरेम चीखा हेलरस। खद्दस ओन्टा हूँ मल एल्चा लगदस। बली तरा बरचका लकड़ा घोखा हेलरा। का ई खद्दस, तो खद्दस ओन्टा हूँ मल एल्चा हेलरदस। तो बली गुसन बरआ की इज्जकी रआ लकड़ा तो सोचा हेलरकी रई, का ई खद्दस, एका लेखा खद्दस रअस का चिगलन अरा भलुन ओन्टा हूँ मल एल्चा लगदस। आ चिगलन घोखा लगी, सोचा लगी, का ई खद्दस, एका लेखा खद्द रअदस, का चिगलन ना भलुन ओन्टा हूँ मल एल्चा लगदस। अक्कुन हूँ चीखनुम रअस, एथरआ हूँ मल एथरदस। एन्ने लकड़ा दो के अक्कुन जता चीखनुम रअदस, अरा लकड़ा दे हुलका के एरना गे चूट ननी, ख़ने एथरआ हूँ मल एथरदस, एन्ने बआ लगी। एन्ने घोखर बली तरा ख़ेख़ेल एरा हेलरा, एन्ने सोचार कि बली तरा एन्ने हुलकार के एरना लेखा ननी लकड़ा, एला हेलरा। आ बीरिम खद्दस गही तंग्यो बाचा, अक्कुन गा कोहाँ ले लकड़ा परता ती बरचकी रई। एन्ने बअर की आद हुलकानुम रहचा, का तंग्यो फिर बआ लगी, अक्कुन गा कोहाँ ले लकड़ा परता ती बरचकी रई। अदा एरा बली गुसन उक्की रई, एन्ने बआ लगी तंग्यो। बब्बा रे, बब्बा रे, ने बछाबओ, एवंदा एलगता नू हूँ खद्दस एन्दरा एल्चोस, आस गा औरेम चीखा हेलरस। मने तंग्यो एलगता लगी, बआ लगी, तंग्यो एरा अंदाज बआ लगी, एन्दरा बआ लगी, कि अक्कुन गा लकड़ा बरचकी रई, हुदा एरा बली गुसन इज्जकी रई, कोहाँ लकड़ा रई, अक्कुन गा निंगन धरआ की ले होओ, पहें निंगन ने हूँ मा बछाबओ, एन्ने बआ लगी। अन्नु हूँ खद्दस एन्दरा, खद्दस अन्नु हूँ मल चुप मना हेलरदस, आस अन्नु हूँ औरेम चीखा हेलरदस जोर जोर से। मुन्द एरदत, एन्नेन मेनर की लकड़ा हैकट मंजा केरा, तो एन्ने मेनर की लकड़ा हैकट मंजा केरा, आश्चर्यचकित मंजा केरा। अरा घोखा हेलरा का ई खद्दस एंगन हूँ मल एल्चा लगदस, एन्ने बआ लगी घोखा लगी कि बाहर ई खद्दस एंगन हूँ मल एल्चा हेलरदस, एन्ने बअर की तंग्यो हूँ एंग्है इसन बरचकन एकासे अक्खा केरा बअर की तौ घोबरारा हेलरा। फिर ये सोचा हेलरकी कि बाहर ई खद्दस गा एको मल एल्चा हेलरदस, अरा तंग्यो भी एंग्है बरचकन एकासे अक्खा केरा, एन्ने सोचा हेलरकी रई लकड़ा। जोक एल्चा एल्चम बली तरा ख़ेख़ेल ईरी, मतलब तनी तनी एल्चा एल्चम बली तरा हुलकाना बेसे ईरी। ख़ने गा खद्दस तंग्यो गही कत्था ती ओन्टा हूँ मल एल्चा लगदस। ख़ने गा खद्दस एन्दरा तंग्यो गही, ख़ने खद्दस एन्दरा ख़ने गा ई ख़द्दस तंग्यो गही कत्था ती ओन्टा हूँ मल एल्चा लगदस। ख़ने ई ख़द्दस भी तंग्यो गही कत्था ती ओन्टा हूँ मल एल्चा लगदस। एन्ने ती लकड़ा तान तानिम घोखआ हेलरा का बा रे बा, बा रे, एंग्है नामे तिम उर्मी आलो एल्चर दलदलरा असरा हेलरी। त ख़द्दा हनी लकड़ा घोखआ लगी कि बा रे एंग्है नामे तिम गोट्टा हनी जंगल ता हनी जे हनी किंको रई आद एकदम दलदलरा असरा हेलरी, एल्चा हेलरी। पहें ई ख़द्दस ओन्टा हूँ मल एल्चा लगदस, एन्ने ईद घोखआ लगी। अजब ख़द्दस तलदस, बल्कि अजब ख़द्दस तलदस। लकड़ा गे फिकिर मंजा केरा, लकड़ा गे फिकिर मंजा केरा, आद सोचआ हेलरकी रई। आ मझिम तंग्यो गही और चाल मेंदरा, आ मझिम तंग्यो गही और चाल मेंदरा। अम्बा चीख़ा मदगी लट्ठा रई, एन्ने फिर आ बारिम फिर तंग्यो बाचा कि अम्बा चीख़ा मदगी लट्ठा रई, एन्ने बअर की। मदगी लट्ठा गही नामेन मेनर चुप मंजस केरस। तो मदगी लट्ठा गही मेन्ना नू, यानी नामेन मेनर किम ख़द्दस चुप मंजस केरस। एन्ने ती लकड़ा पुरेम हाय कट्टरा केरा, अरा घोखआ हेलरा का ई मदगी लट्ठा एन्देर किंको तली। तो एन्ने मतलब मदगी लट्ठा बाचा मा तंग्यो ख़ने चुप मंजस केरस ख़द्दस। तो एन्ने चुप मंजस केरस ख़द्दस, ख़द्दारिन अख़ते रअदर कि ख़द्दन एरा नाम एन्दरा, नत कि अम्बा चीख़ा बाबू, बेरखा बरआ लगी, अत्रा पेठ बरआ लगी, हैं, अल्ला बरआ लगी, होले ख़द्दर एन्दरा चुप मन्नर, मा मन्नर, खूब चीख़रनर, लेकिन नाम ख़द्दारिन एन्दरा बअदन, इदे मतलब कि अम्बा चीख़ा बाबू पक्खा नू अक्कुन बिस्कुट उइकादन, ओन्द्रा की चाहर करदन। एन्ने बअले ख़द्दर एन्दरा एकदम सहजेम चुप मन्नर कर, मन्नर मा। तो अन्नेम ईस मदगी लट्ठा का मोख़ना वाला रहचा, तो अदी गही चड्डे ईस एन्दरा पूरा चुप मंजस केरस। तो अब लकड़ा एन्दरा नंजा, लकड़ा एन्ने एरर की, एन्ने एरर की इदगा और हाय कट मंजा केरा, लकड़ा एन्दरा सोचआ लगी, बाप रे, एंग्है भी एन्दरा कोहाँ किंको रई, एन्दरा किंको तली, आद सोचआ लगी इद मदगी लट्ठा एन्दरा कि जानवर हिके, एन्ने घोखआ हेलरकी रई आद। बबा रे, बबा रे, एवंदा कोहाँ किंको रई होते, का एवंदा सवंगदार आलो तली जे, का ई ख़द्दस अदी गही नामे मेना ख़नेम एल्चर छछेम मंजस केरस। हैं, एन्ने बआ लगी लकड़ा घोखआ लगी कि बाप रे, ई मदगी लट्ठा एवंदा कोहाँ किंको रई होते, एवंदा कोहाँ जानवर रई होते, का एवंदा सवंगदारिया रई होते, का इदी गही, हैं, नामेन मेना ख़नेम ख़द्दस एकदम छछेम मंजस केरस, चुप मंजस केरस, सहजेम चुप मंजस केरस। एका टोड़ंग किंकोन हूँ मल एल्चियस, पहें मदगी लट्ठा एन्देर किंको तली, एन्ने बअदस कि बाप रे बाप, एका टोड़ंग ता किंकोन हूँ मल एल्चियस, एका टोड़ंग ता जानवरन हूँ मल एल्चियस, पहें ई मदगी लट्ठा एन्देर किंको तली जे ईस एल्चियस केरस, एन्ने बअर की। लकड़ा गही जिया का एल्चा केरा, रसे रसे दबरारनम ख़ोख़ा किर्रा हेलरा। आ बीरिम पचरी मइते ओन्टा आलस लकड़ा गही मेद नू घोड़ो ओक्कदस कादस। तो एन्दरा लकड़ा ईरिया के बाप रे से एका हन्नी करे हूँ मा एल्चियस, एका किंको करे हूँ मा एल्चियस, खाली मदगी लट्ठा किंको करे एल्चा हेलरकदस। बअर की लकड़ा बाप रे मदगी लट्ठा एवंदा कोहाँ किंको रई होतन एन्ने घोखअर की लकड़ा इद खुदेम एल्चिया दा कि डरे मारे इद बोंगा गे ख़ोख़ा तरा किर्रा हेलरकी रई। बोंगा गे अस्ते फिर परता तरा कालोन बअर की। लेकिन एन्दर मंजा आ बेरिम ओन्टा पचरी मइते ओन्टा आलस लकड़ा गही मेद नू घोड़ो ओक्कदस कादस। पचरी मइते डेगदस कि लकड़ा गही मेद नू घोड़ो ओक्कदस कादस। तो अदिन नेहा की गुचा नाम ख़ीरिन आगे बचआ की अख़दत। घोड़ो ओक्कदस कादस, लकड़ा अचकम जंजकरा, एल्चिया ती जियन बछाबआ गे एरका पिता बोंगा हेलरा, अरा घोखा हेलरा का ईद गा मदगी लट्ठा दिम हिके होते, मला होले एन्दरा रओ, अक्कु एकासे बछरोन। फिर एन्दरा लकड़ा के दमा चक्र जंजकरा केरा, बाप रे बाप, एन्दरा की एन्ने बाना जैसन। और फिर एन्दरा एरका पिता बोंगा हेलरा, एकदम मोरुक बोंगा हेलरा, और ईद बआ लगी एन्दरा कि बाप रे बाप, इदिम गा मदगी लट्ठा की होते, इदी करे आबे एकासे जान बचवोन, एन्ने बअर की एकदम मोरुक बोंगा हेलरा अंदाजी। असल नू आ आलस गा ओन्टा खलवस रहचस, चोरस रहचस। असल नू एन्दरा रहचस, आ खलवस, मतलब आलस ने रहचा, ओन्टा चोरस रहचस। आस एन्दरा सोचका रहचस इदिन अख़दर। इदिन आस सोचका रहचस मा, कि घोड़ो हके होते, ई घोड़ो नेन चोरवार की बोंगदन। एन्ने सोचअर की आस अदिम डेगचका रहचस। त आस एन्दरा अख़आ लगदस कि लकड़ा हके होते। एन्ने। मुन्द एरदत नाम हगे, आस गा खड़आ बरचकस रहचस। लकड़न आस घोड़ो बुझरअर अदिन भोंगतआ गे अदी मइय्याँ डेगअर घोड़ो उक्कियस। त आस एन्दरा रहचस, खलवस रहचस, चोरस रहचस, आस गा असन चोरवा बरचकस अरा अदिन घोड़ो हकी, इदिन घोड़ोन चोरओन बअर की अदी मइय्याँ डेगचकस रहचस। आस एन्दरा अख़दस कि लकड़ा गे। पहें आस अक्खस केरस का ई किंको घोड़ो मला लकड़ा तली। फिर आस कुछ देर नू अक्खस केरस कि ईद एन्दरा, हाँ, घोड़ो मल्ली लकड़ा तली। खलवस गही जिया हूँ इल्चका ती चोचा केरा। दरा लकड़ा गही खेसरन रटरटा के खेमचिया चिच्चस। फिर एन्दरा, आस गे भी खलवस भी चोरस भी एकदम इल्चस केरस, बाप रे, लकड़ा निनका अम्बकन और खतरकन किय्या होले एंगन मोख़ो चो। बार की ईस एकदम रटरटा के एकदम धरचा चिच्चस अन्निन लकड़न धरचका रअदस। अतरा लकड़ा घोखा हेलरा का कोड़हे पयापुर भोंगोन होले मेद ती मदगी लट्ठा खतरो कालो, अरा एंग्है जिया बछरो, एन्ने ती जिया खचरना लेखा गोट्टा टोड़ंग नू अतरा इतरा भोंगा हेलरा। फिर इतरा एन्दरा लकड़ा दहूँ घोखा लगी, सोचा लगी कि बाप रे, एन कोड़हे जिया लगा के, जीव जान लगा के इन्ना भोंगदन। होलेम एन बछरोन अरा ई मदगी लट्ठा भी एंग्है मेद ती खतरो। माकले गा इन्ना जियन मंजका बिना एन मल बछरोन। एन्ने घोखा हनी हिरकी रई, हनी लकड़ा दर खुब्बेम बोंगा हिरकी रई। मुन्द एरदत, खलवस घोखा हेलरस का एन एकासे बछरोन। फिर खलवस यानी चोरस भी घोखा हेलरकदस कि एन एकासे बछरोन। एकासेम खतरकन होले गा ईद इन्ना एंगन मोखो दिम चिओ। आस भी सोचा हेलरकदस कि एन एकासे इदी करे बछरोन, एन एकासेम इदी मेते खतरकन होले गा ईद एंगन मोखो चो। आस थोड़ी नी अख़ा हेलरकदस कि ईद मदगी लट्ठा के नामे करी बग्गे इल्चकी रई से। ये सोचादस कि एन इदी मेते खतरकन होले ईद एंगन मोखो चो, एन्ने सोचा हेलरकी। मुन्द एरदत, ई घोख ती और पक्कम खेमचदस, एन्ने सोचा हेलरकी और पक्कम खेमचदस, एन्ने रटरटा के। एन्ने नुम बिज्जिया केरा, फिर लकड़ा भी रात भर बोंगते बोंगते एन्ने नुम बिज्जिया केरा। बीड़ी अरगा हेलरा, भइर माखा बोंगोर नखरा लकड़ा हूँ खड़दिया की लिटपिटा मंजा केरा। फिर एन्दरा भइर माखा एकदम बोंगते बोंगते हनी लकड़ा भी खड़दिया की लिटपिटा मंजा केरा। अक्कु एवंदा कोड़हे बोंगो जोग थीर मंजा। अब रात भर बोंगा लकड़ा भी तब एवंदा बोंगो, अब तनी तनी थीर मंजा केरा, अस्थिर मंजा केरा। खलवस ईरियस का ओन्टा मन गही डाड़ा ओरसोरना लेखा लेबड़की रई, लेबड़की रई। फिर चोरस ईरियस खलवस का ओन्टा मन गही डाड़ा लेबसरना लेखा एथरा लेबड़की रहचा। सट ले खलवस लकड़ा मइते डाड़ा नू तपसअर मन नू अरगियस केरस, दरा झुंड नू नुखरस केरस। फिर सट ले आ चोरस खलवस एन्देर रहचस, आ हनी डाड़ा मइय्याँ धरचस दरी, अइय्या अरगियस दरी, नुखरस केरस ओन्टा झुंड तरा। अतरा लकड़ा हूँ, लकड़ा गही जिया नू जिया बरचा। फिर इतरा लकड़ा नू सोचल कि बाप रे बाप, हे धर्म इन्ना बछरकन केरकन, एंगन बछवाचकी चिकी एन्ने बअर की ईद हूँ जिया नू जान नू जान बरचा। ओन्द अड्डा कालर ओक्कर हफा हेलरा, अरा घोखा हेलरा का इन्ना एंगन धर्मेस मदगी लट्ठा ती धइन बछाबाचस। अदरा आद हूँ घोखा हेलरा ओन गुसन कालर ओक्कर की, कि बाप रे बाप, इन्ना ठीके एंगन धर्मेस बछवाचस, आसिन एन धइन बाखदन, एन्ने बअर की बआ लगी। अक्कु एन एका उल्ला हूँ हू पद्दा तरा मल कालोन, अरा एका उल्ला हूँ आद आ पद्दा तरा मल केरा। फिर आद एन्ने नंजा घोखा हेलरा का अब एन एका उल्ला हूँ हू पद्दा मल कालोन, अरा आद एका उल्ला हूँ आ पद्दा मल केरा। तो एन्देर मनी नम्है इसानुम ख़ीरी मुंजरी काली। तो ख़ीरी एकासे लग्गिया भइयोर संगी बगर कमेंट नना की तेंगके। अरा नम नेला ते फिर एरोत नम्है अब सिर्फ टीप बछरकी रई, कविता बछरकी रई, अदिन भी चार पाँच गो रई, ज्यादा मल्ला। और फिर उसके बाद नम प्रैक्टिस सेट खाली नन्ना ओरे ननोम। है मला? तो लेकिन पुना रअदर होले लाइक ननके चिके, सब्सक्राइब ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके। और ओन्टा कत्था बअदन चिदन का मदगी लट्ठा एन घोखदन का बहुत ढेर बग्गे संगी बगर एन्दरा मदगी लट्ठा मोक्का रअनर होता। तो मदगी लट्ठा मोक्का रअनर होता, तो मदगी लट्ठा एकासे बनी नीम होरमर संगी बगर एन्देर ननके कमेंट नना की तेंगके मदगी लट्ठा एकासे बनी। हैं? एका संगी बगर दिम कुछ और तरीका से कमनर होते, एका संगी बगर दिम कुछ और तरीका से कमनर होते, हैं? आजकल होरमर एकदम नन्ना नन्ना किसिम गही कमनर। तो होरमा संगी बगर अपना अपना एकासे एकासे किसिम गही कमदर मदगी लट्ठा अदिन कमेंट नना की तेंगके, ताकि एम भी तनी मनी कमेंटन बचार की सिखरोम का, हाँ, और नीम एस्ते कमेंट नंदर अदिन भी तेंगके चिके, होले हाँ, अस्तर एन्ने मदगी लट्ठा कमनर, तिस्तर एन्ने मदगी लट्ठा कमनर, अदिन नाम अकोत। अरा एका एका संगी बगर मदगी लट्ठा मुक्कर रअदर, अबड़र भी कमेंट नना की तेंगके कि हाँ, एम मुक्कर रअदम से। और एन तेंगोन चो का एन भी मदगी लट्ठा मुक्कर रअदन, और एन घोखदन का नीम भी मदगी लट्ठा मुक्कर रअदर होते, अदिन भी अनार इता की कमा कमा। तो एदे ननके नीम कमेंट नना की तेंगके का मदगी लट्ठा नीम मुक्कर रअदर के मल्ला, अरा एकासे कमार की मुक्कर रअदर, एकासे कमनर, अदिन कमेंट नना की तेंगके। ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव माखा अरा और भी पुना पुना संगी बगारिन जोड़के अरा अबड़ारिन गुसन शेयर ननके चिके। दव उल्ला वीडियो एरा गे होरमा संगी बगारिन धइन बाखदन।